बंधुगण जदि आपणकर छाती रे अनेक दिन कफ जमी हो रही अच्छे जहाँफल आपण बारंबार रोगरे पड़ुंट गलार कफ जमी हो रही अच्छे फल आपण को जदि बारंबार काश एलर्जी एवं थंडा भली समस्या रहुअछि यह हेबार कारण आम छाती रे जमा होइतिबा कफ जहाँफल आमको शीघ्र इन्फेक्शन होता है। छाती एवं गलार जमा कफ को काढ़ा पाई आज मु आपन को एक रामबाण घरे उपचार कहिबी जहाँ को बनाइबा बहुत सहज अटे एवं आपण यहाकु थरे बनै एक सप्ताह पर्यंत प्रयोग करिपारिबे एवं आपणकर रोग को संपूर्ण ठीक करिपारिबे। तेबे चलंतु जानिबा आजर ए रेमेडी को आमे केमिति बनाइबा एवं यार प्रयोग किपरि करिबा। सेथिपाई वीडियो को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ताहा पूर्व ए वीडियो को गोटे लाइक करंतु एवं आम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुथिबा बेल आइकन को मध्य प्रेस करंतु। एथिपाई आपनकु प्रथम सामग्रीर आवश्यकता पड़िबो ताहा अटे तेजपत्र। तरकारी आदि को बनाइबा पाई आमे तेजपत्रर प्रयोग करिताउ। यह प्रायतः समस्तकर रोषेई घरु बहुत सहजरे मिलजिब। आजर ए रेमेडी प्रयोग करी देखंतु। देखिबे आपनकर छाती रे जमा कफ संपूर्ण बाहरी जीव एवं आपनकु बहुत आराम मिलिबो। आपण जो बारंबार रोगरे पड़ी थांती ताहा मते हेबो नाही। आपनकु एथिपाई अधिक तेजपत्रर आवश्यकता पड़िबो नाही। केवल 6टी तेजपत्र आपनकु एथिपाई आवश्यकता पड़िबो। तापर आपण तेजपत्र को एहिपरि छोट पीस रे छिड़े दियंतु। एही रेमेडी आमे गोटिए दिन पई बनाउ नाहंती, एहाकु आमे एक सप्ताह पई बनाउछंती। एबे एथिपाई आपनकु द्वितीय सामग्रीर आवश्यकता पड़िबो ताहा अटे अदा। एमिति 2टी बड़ खंड अदा आपनकु एथिपाई आवश्यकता पड़िबो। सर्वप्रथमे आपण अदा को भल भाବରେ धोई परिष्कार करंतु। तापर आपण ताहार एहिपरि चोपा काढी दियंतु। एबे आपण अदा को एहिपरि पतला पतला स्लाइस करी काटी दियंतु। अदार फायदा विषय आपनकु निहाती जणाथिबो। यह आपणकर थंडा काश ज्वर मुंडबिंधा भली अनेक प्रकार समस्या को ठीक करिथाय। अदा मध्यरे विटामिन सी, कैल्शियम, फॉस्फोरस, आयरन, जिंक, कपर, मैग्नेशियम भली विभिन्न प्रकार पोषक तत्व मिलिथाय। अदा बैक्टेरिया एवं भाइरस सहित लड़िबारे बहुत अधिक साहाय्य करिथाय। एहाकु जदि आमे प्रतिदिन प्रयोग करंती तेबे आम गलारे जो संक्रमण होइथाय एहा ताहाकु ठीक करिबा सहित आराम प्रदान करिथाय। एबे चलंतु जानिबा एहाकु आमे केमिति बनाइबा। प्रथमे आपण गैस उपरे एक पात्र बसांतु। एबे आपण एथिरे पानी पकांतु। जदि आपण केवल गोटे दिन पई बनाउछंती तेबे 1.5 कप पानी नियंतु। जदि आपण 7 दिन पई एहाकु बनाउछंती तेबे आपण एथिरे आधा लीटर पानी ऐड करि दियंतु। एबे आमे एथिरे काटी रखितबा अदा को पकाई देबा। तापर आमे एथिरे तेजपत्रर प्रयोग करिबा। हेले तेजपत्रर प्रयोग करिबा पूर्वरु आपण ताहाकु भल भाबरे प्रथमे पानी रे पकई सफा करि नियंतु। तापर एथिरे प्रयोग करंतु। एबे आमे तेजपत्र पकई देबा। आमे एथिरे आउ किछि सामग्रीर आपणकर छाती रे जेउ कफ जमा होई रही अछि एवं सही कारणरु आपणकर जेउ संक्रमण एवं रोग हेउ अछि ताहाकु आजिर ए रेमेडी सबुदिन पई ठीक करि देबा। सेथिपाई वीडियो को शेष पर्यंत निश्चय देखंतु। एबे आपण एहाकु बॉईल हेबाकु दियंतु। जदि आपण एहाकु 7 दिन पई बनाउछंती तेबे आपण एथिरे केवल 7टी लवंगर प्रयोग करंतु। एहा मध्ये आपणकु इन्फेक्शन आतिरु बंचई थाए, गला संक्रमणरु रक्षा करिथाए। एहाकु 7 ରୁ 10 मिनिट पर्यंत भल भाबरे बॉईल करंतु। तापर आपण गैस बंद करि दियंतु एवं एहाकु ठंडा हेबा पई छाडी दियंतु। जेबे एहा नॉर्मल टेम्परेचर को आसी जिवो तापर आपण एहाकु एक पात्र को छाणी नियंतु। एबे आमे एथिरे महुर प्रयोग करिबा। जदि काहाकु डायबिटीज भली समस्या अछि तेबे आपण एहाकु महु बिना प्रयोग करि पारिबे। हेले ताजा बनै सेवन करंतु। 4 चमच महु आपण एथिरे मिसई दियंतु। एबे जानिनेबा आपण एहार सेवन किपरि करिबे। जदि आपण बड़ लोकंकु देउछंती तेबे 2 चमच नियंतु। जदि छोट पिला मानकु देउछंती तेबे आपण एथिरु 1 चमच नियंतु। 15 ml बड़ लोकंक पई एवं 6 ରୁ 7 ml छोट पिलांकु एहा देई पारिबे। एबे आपण एथिरे अल्प उषुम पानी मिसांतु। नॉर्मल पानीर प्रयोग करिबे नाही। चेष्टा करंतु उषुम पानीर प्रयोग करिबा पई। बंचिथिबा मिश्रण को आपण फ्रिज रे स्टोर करि रखि पारिबे। तापर आपण चाहिले एथिरे लेंबु रसर प्रयोग करि पारिबे। आपण एथिरे आधा चमच लेंबु रसर प्रयोग करि पारिबे। एहा आपनको थंडा काशर बंचई थाए एवं इन्फेक्शन को मध्य ठीक करिबार साहाय्य करिथाए।
जदि आपण लेंबू मिसाइबाकू चाहुनाहांती तेबे आपण एहाकू केवल उषुम पानी सहित सेवन करिपारिबे। एबे आपण एहाकू भल भाବରେ मिक्स करि दियंतु। एबे आपणकर एही रिमेडी बनी प्रस्तुत। एहाकू आपण सकाळू खाली पेटरे सेवन करंतु। देखिबे बहु वर्ष पुराणा कफ आपणकर छातीरू संपूर्ण भाव सफा होइजिब एवं केवल 3 दिन मध्यरे आपण एथिरू चमत्कारी फायदा देखिबाकू पाइबे। निहाती आपण थरे एहाकू ट्राई करि देखंतु। आजर समय अनेक लोकंकू एही समस्या भोगिबाकू पड़ुअछि। सेथिपाई जेते संभव एही वीडियो को निज प्रियजन मानक सहित शेयर करंतु एवं वीडियो को गोटे लाइक करंतु। धन्यवाद।